बेटे जकोळन बंधू आणि भगिनीनो। वा रे वा। खरोज म्हणजे आजेरो दन आज, आज रामरावजी राठोड। हा। आज ये कनकवाडी नगरीरो एक महान असो एक कार्यकर्ता। कार्यकर्ता वेतो महाराज। महान आचे काम करेवाळो। हाव। असो भिया जाताणी आज कंप्लीट 12 दन पूर्ण वेगे। पूर्ण वेगे, पूर्ण वेगे। तो भगवानेर चरणी एक प्रार्थना करा। हाव। सेवा भाया। हा। हमार जो माहिती एक आत्मा तारकन आवगी छ। तारकन आई छ। आणि ओ आत्मान त्रिकाल शांती the. The. पुनरूपी मनख्यारो जन्म the. The रे द। कोनी काई? हाव। आणि धने केणू ओर सुपुत्रेन। वा। असे तीन पुत्र। हा। की आज महान असो एक कार्य घडाताणी लाय। लाय महाराज। आणि एक कार्य घडान लाताणीन। वा रे वा। असो महान एक युट्यूब व भजनेरो कार्यक्रम रकाडे। वा, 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 वा। असो म्हणजे असो कार्य घडान लायर वो कसो एक भागेम लागच। तो हाव महाराज। की आज भगवानेरो नाम हरिनामेरो गजेर। वा। आज 12 दन पूर्ण वेताणीन। वेगे, वेगे। आज भगवानेर नामेरो गजेर चालू छ। वा रे वा। आणि सवार सुद्धा 1 वाजेस्ताणी भगवानेर नामेरो गजेर चाल्याळो छ। चालेवाळो छ। असो की ओ भगवानेन प्रार्थना करा की हाव। भियान पुनरूपी मनख्यारो जन्म the. हाव, असो नेता पुन्हा जन्मेन लाव। कोनी काई? हाव। तो ओरे आत्मान त्रिकाल शांती मळ करताणी आपण थोडशे संधी मळी। वा, वा। आणि ओ थोडशे संधीरो थोडशे को 10-5 मिनिट बोलेर छ, ज्यादा वेळ कोनी आपणेन। वा, वा। कारण के सद्गुरु सेवालाल महाराज की जय। अवतारी जेतालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। महान तपेश्वरी गुरु रामराव महाराज की जय। सब संतन की जय। हो, आजे कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। वा, वा। संत केन चले गे, मी नाही बोलत माझ्या बळे। हा। सखा भगवंत वाचा त्याची। वा रे वा। कोनी काई? हाव। तो ई चलावाळो, बोलावाळो ऊ छ। ऊ छ। आपणे हातेरो ई काई खेळ छे चा खेळ। छेनी। पेली विनंती बापतून र सेवा हो। पेली तो विनंती बापतून र सेवा हो। वा भाई। चरण मासे। बगीचा फळ फुलवाडी। तारी सेवा भो। हो फुलेरी माळ। वडीची परगोड। दूर सेवा भोया। बाजूना धुणीर। सेवा भोया। बाजूना लोगे सुलारे। हा, पेली विनंती तोन सेवा भाया। हाव। की खरोखर। वा। क्यों सेवा भायान वंदन करताणीन। वा रे वा। अरे समुद्रेर पर मलाण छेनी। पोर्याकडे साई गोरमाटीन माथो टेकेन जागा छेनी। कोनी काई? हाव। तो सेवा भाया साई आपणेन देव छेचा। छेनी। अरे तम कती बी जाओ। हाव। पण वो भगवान आपणेन एक सेवा भाई थाळी नंगारा वजायन देगो। वजायन देगो, वजायन। करताणी आपणे वजारे छा। वा रे वा। तो हाई आपणेन मालम न रेवाळो। वा रे वा। कोनी काई? हाव। राजू, आंगाडी आंगाडी बी हानूज वेत्तो रे। वेत्तो। पण आंगाडी जकोण लोक 100-100 वर्ष बच। बचे, बचे। 100 वर्ष, 150 वर्ष। बचे रे बचे। ओर नंतर 80 वर्ष बचे। बचे। ओर नंतर 50-60 पाय। आब 50-60 पारे। 25 जारेच आब। पण हाई खेळ कत बिगडरोच रे? कत बिगडरोच आपले कनच। कोनी काई? हाव। पण तेरो आकार लागरो कोनी। कोनी। हाई कत फाल्ट पडरो तेन धुंडन काढणू लागे। काढ, काढ। कोनी काई? हाव। पछ, हा। हीच कोनी आंगाडी लोक दारू पिदे। पिदे, पिदे। पण करा पिदे हो? करा पिदे? अरे, चार चार बालबच्चा हेजार बाद पिदे हो। दन आतम तू पिदे। आणि करा पिलदे जो केनी कळे कोनी। कळे कोनी दिने महाराज। आणि केती पिदे? कोपेती पिदे कच। कोपेती पिलदे। हाव। ओर नंतर काही दन बीत गे। गिलासेती पिदे। कोनी काई? हाव। पछ गिलास बुडगो काही दन। पछ लोटा आहे लोटा। कोनी काई? हाव। पछ लोटाती पिगे। पिगे। आणि आब? बिसलरीतीच खपकारेस। पछ हाय आपणेच कन छ रे। आपणेच कन छ महाराज। आपण हातेती आयुष्य घटारेचा। घटारेचा। करताणी केतने। हाव। की दिसबद्यार मायो गणपतीन हाक मारा। हाक। हाक मारे हाक। मारे। गण्या जोर बुद्धि दे। गण्या जोर बुद्धि दे। बोल, बोला। बोल, बोला। तिन्ही तालेरो तूची मालक। हाव। कोनी काई? वा। की खरोखर बापू हाई सत्ता तार हातेरो खेळ छ। तारे हातेरो खेळ छ। तार नाम ले बिना कुणसी कार्य चालेनी। कोनी काई? हाव। एक झाडेरो पान सुद्धा हालेनी। पान सुद्धा हालेनी। करताणी। हाव। हाई कुण दिनो? हा, नामदेव लाला राठोड। हा, ये हमार भिया सामुती भजन करी मंडळीने 21 रुपया दिने, वो धन्यवाद, धन्यवाद। कारण चालू कार्यक्रमेन सुरुवात की असो महान कती भजन जर चालतो न अतरा नान छ। हाव। की हर भजनेर माई आताणी बेसच। बेसच महाराज। बेसेवाळेन मान छ। अन ठालो बेसेनी, कराई तरी पिसा छोडे साई। छोडे साई रे। करण के नेगन आजोर बुद्धि दे। काई केत नाही आपण की ज्ञान बुद्धिरो तूची भंडार। वा वा। अरे तारकन ज्ञान बुद्धिरो भंडार छ। छ रे छ। कोनी काई? हावा। अच्छा, आवडा ज्ञान छ तारकन। हावा। काय नाम केला? हा, उत्तम चव्हाण। हा, उत्तम दलसिंग चव्हाण, रेवाळ कनकवाडी तांडे सामुती 21 रुपया, वयंदुर सातोसात। हा, गोपीनाथ पवार, येंदु सामुती सुद्धा 21 रुपया दिने हो। भजन करी मंडळीनं धन्यवाद, धन्यवाद। येंदुर सातोसात, हा, गणेश राठोड, येंदु सामुती सुद्धा भजन करी मंडळीनं 21 रुपया दिने हो, धन्यवाद, धन्यवाद। हा, श्रेष्ठी तांडा भजनीकर मंडळ, येंदु सामुती सुद्धा 21 रुपया दिने हो, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात, कारण की पिसा देवाळेन आशीर्वाद, न देवाळेन सुद्धा आशीर्वाद। हाव, सेन आशीर्वाद। हाव। की आपण अच्छा सवारेरो भरोसो छे। छेनी, छेनी। कोनी काई? हाव। पण ते करा चले जा, जो कोण केतुवाळो कोनी। केतुवाळो कोनी। अरे चालतू चालतू दन जारे छ। दन जारे छ। एक एक दन आपणे आयुष्येर कमी। कमी वेरेच कमी। हा, नामदेव पवार, रेवाळ कनकवाडी तांडा, एंदू सामुती, हा, 51 रुपया दिने हो, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेम सुरुवात। वो एक सुद्धा कती भी भजन जर चालो। हाव। अरे सोबत हमारे कते कते ताणी घडमेस ताणी। हाव। सोबत सुद्धा आवच। आवच, आवच। आणि वो भजनेर माई सदैव उंदून छंदच। वा, वा। असो सांभळेर सुद्धा छंदच करताणी। वो हर कामेर माई रेडीच रच करताणी केदने की आपलो यूट्यूब चॅनल असो सुनील भाऊ राठोड, रेवाळ कानफोडी तांडा, सुनील ढोलकी यूट्यूब चॅनल छ आणि वो ढोलकी सुद्धा वजाताणी असो यूट्यूब चॅनलेरो महान असो कार्य जगेर माई उंदरो जागोजाग प्रचार वेतो चालरो छ। वा, वा, वा। असो कती भी समजा उंदूर केनी जर असो यूट्यूब चॅनल लाग्यावाळ तो आजी उंदून संपर्क करताणी उंदून बलालेरो, वो कती कोनी केनी कती भी रेडी वेजावच करताणी। वा, चालू कार्यक्रमेम सुरुवात करे, सुरुवात करे। तो ओर सारू केर छ की सेवा भाया हाक मारू तोन हो, नवलगा परली काटे ना। वा, वा। पोतीवाळो हाक मारू तोन, नवलगा परली काटे ना। वाळो हाक मारू तोन, नवलगा परली काटे ना। हा, सेवा भाया हाक मारू तोन। नाव लगा परली काठेन। अरे तारे बिना हई नाव लगावाळो कोई छे? छेनी, छेनी। ई तो हमार टूट फूट नाव छ। वा रे वा। पार लगारो हई तारो काम छ, तारो। काम। सेवा भाया हाक मारू तोन, नाव लगा परली काठेन। बोलो हाक मारू तोन, नाव लगा परली काठेन। ए गुती भलारी धर्मराजी दो। बाबा। माने नवता दिनो बुधवार। बोल, बोला। हाक मारू मोतीवाळो तोन, नाव लगा परली काठेन। बोलो। हाक मारू तोन, नाव लगा परली काठेन। ए, सेवा भाया, स्वर्ण कोपार माई जन्म लीधो। लीधो, लीधो। अरे हमारो गोर समाज ई कुसदरिये। वा, वा। कोनी काय? हाव। ई समाज अनपढ रे जाळे तो। वा रे वा। ओर सारू भगवान अवतार लीधो। लीधो, लीधो। अवतार लेताणी ये गोर समाजेन सदरायेर प्रयत्न कीधो। वा। करन केदने सेवा भाया हाक मारू तोन, नाव लगा परली काठेन। हाक मारू तोन, नाव लगा परली काठेन। ए, देख मारी टूटी फूटी नावाई। वा, वा। आताणी न पार लगावाई। एक, दोन, तीन। देखो, देखो, ओ पोतेवाळे रे, नाव लगा परली काठेन। हाक मारू तोन, नाव लगा परली काठेन। आहो, जो हमार संसार रूपी टूट फूट नाव छ। वा, वा। एन पार लगार हई तारो काम छ। हावा। प्रभु, हा। कोण लगाणू लाग्याळो छ। वा रे वा। ए संसारेर माई हम, एर माई डुबरे छा। वा रे वा। एर माई हई बाहर काढेर हई तारो काम छ, तारो काम। ओ सर तोन हाक मार रे, हाक मारे रे। रात दन करा तोन ध्यान। वा, वा। कतरे तो वेरो प्रभु जाना। बोल, बोला। एक दयाळू लागो तोन, नाव लगा परली काठेन। हाक मारू तोन, नाव लगा परली काठेन। हा, ओर सारू भगवान। हा। लाग्याळो छ। वारे वा। कोनी काई? हाव। हमारो ई समाज अनपढ छ। वारे वा। ओ समाजेर जको ई नाव गच्या खारी छ। खारी छ, खारी छ। वाटेन डगमग कररी छ। कररी छ रे महाराज। कोनी काई? हाव। पछ एन पार हाई लेजावाळो तू छी। वा। हाई हमेन लेजातू वाळो कोनी। कोनी, कोनी। हाई तारो काम छ, तारो। काम छ। देखो, बोलता बोलता भिया चलेगो, आज 12 दन पूर्ण वेगे। वेगे, वेगे। ओर लारलार आपणेन जाणो छ। जाणो छ, जाणो। अरे भगवान लक नाको। लक नाको। आणि ओ आयुष्येर दन आपण जको एक एक कमी वेरे छ। वेगे, वेगे। आपण वाढदिवस कराचा। कराचा। आपण काचा, मार छोरारो वाढदिवस। वाढदिवस छे महाराज, ओन घट दिवस केवळ लागच। कोनी काई? हाव। पण तो आयुष्येर दन एक एक कमी वेरे छ। कमी वेरे छ। कोनी काई? पण तो दन कमी वेरे छ न आपण काचा, आपणो वाढदिवस। वाढदिवस, वाढदिवस छे। कोनी काई? छे। तो ओर सारू एक दन जाणू लाग्याळो, एक दन जाणू लागे। दन केर जाणो छ, जाणो छ। जाणो छ, एक दन जाणो छ। जाणो छ, जाणो छ, एक दन जाणो छ। जाणो छ, जाणो छ, जाणो छ, एक दन जाणो छ। जाणो छ, जाणो छ, एक दन जाणो छ। ढेर किदे बाबू मर मर। बाबा। आकरी पकाई फेरी लारा। बोल, बोला। होत केना काई। केळो जाए का जाणो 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 जाए का जाणो जा। ढेर किदे बापू मर मर। हाव। कोनी काई? हाव। आखरीप काई छेनी लार। छे, छे। अरे अतरा दनेती भिया मरमर किदो। किदो रे किदो। कोनी काई? हाव। अरे मारो मारो करताणी सारी जग छोडन चलेगो। कोनी काई? हाव। पण आज लाख रुपया जरी दिने। दिने, दिने। हाई मूर्ती फरन दकायवाळा कोनी। दकाय नी, दकाय नी। सारी जग मळ जाय। मळ जाय। पिसाती मनक्या काही खरीद लिए। काही खरीद कर लिए। कोनी काई? हाव, मूर्ती खरीद करे नी। तो आत्मा चलेगो छ। आत्मा होटवाय नी। कोनी काई? हाव। पण ई नजर हाई फेर आयवाळा कोनी, करन केर छ। हाव। जाणो छ, जाणो छ। जाणो छ, जाणो छ। जाणो छ, जाणो छ, जाणो छ, जाणो छ। ढेर किदे बाबू मारो मारो। बाबा। आखरी पा कोई छेनी तारो आय। वा, वा, वा। पछ केना काई। केळो जाए का जाणो जाणो। जाणो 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 जाए का जाणो जाणो जा। हा, ढेर किदे भिया मारो मारो। हाव। कोनी काई? वा, वा। आखरीप कोई छे तारो। छे, छे। अरे एक दन जर बलाणो आवगो। तो जाणू छ। कोई रोके काई? कोई रोके नी। अरे भियान जार टाइम वेगो। जार टाइम वेगो। एखादी अडाय काई वोन? कोनी अडाय। तोन म जायच कोनी द्याळो। कोनी, कोनी। तोन 12 महिना रखाड्याळो छू करन। कोनी के महाराज। केरी हिम्मत वे कोनी। क्षण भरो रखाडतो नी वोन। कोनी काई? हाव। अरे हिम्मत वेवाळा छेचा। वे नी। हाई भगवानेरो असो लेख छ। लेख छ लेख। उ एकणा लक नाको। एकणा जर लक नाको। कोनी काई वर? चुके नी, चुके नी। कोनी काई? हाव। आपण जर लखे तो एवढी काहीतरी खाडतोड कर नाक्या। कर नाकाचा महाराज। असो एखादी चके पर जर सही जर करे रेणू तो सही चुक जावच। कोनी काई? हाव। आणि चुकी तो डबल सही करू लागत। करणू लागच। हाव तरी धग जाय। धग जाव। पण या तो एकणा चुकी। लको टाक चुके नी। पण आता डबल सही पडेवाळा कोनी। पडे नी महाराज। हाय एकच सही रे। एकच सही छ, एकच। पण एर माईत आपणेर काहीतरी करू लागेलो। करेरच, करेरच। पच? हाव। अरे आपण तो कोणान बारक्याती मोठे वेरेछा। वेरेचा, वेरेच। आणि वो दन जकोण वेरत गमारेछा। गमागे, गमागे। एर माई काही कळरो कोनी। कोनी। एक एक दन वाया घालरेछा। घालरेछा। कारण केर छ। जाणो छ, जाणो छ। जाणो छ, एक दन थोडा जाणो छ। जाणो छ, जाणो छ, एक दन थोडा जाणो। लेर छ रे। हा, ये दन जकोण व्यर्थ जारे छ। जारे, जारे छ। करताणी आई हुई देणगी। हाव। शॉर्टकटेर माई खन खन केदू छू। केद, केद। महादेव रघुनाथ राठोड, हा, 21 रुपया, सविता, हानुच काई? हा, दोई सामुती 10-10 रुपया। हा, हा, सविता रघुनाथ राठोड। तुळसाबाई उत्तम राठोड, 10 रुपया। ज्ञानेश्वर चव्हाण, 10 रुपया। सत्यप्रकाश रामराव राठोड, हा, बापूरो छोरा। मोटो बेटा। हा, मोटो बेटा, वाह। 21 रुपया। अर्जुन धुराजी चव्हाण, 21 रुपया। आसाराम मंची पवार, 10 रुपया। नामदेव लाला राठोड, 21 रुपया। वर्षा सत्यप्रकाश राठोड पोती, येंदू सामुती 11 रुपया। व शरद सत्यप्रकाश राठोड पोतो काई? हा, येंदू सामुती सुद्धा 11 रुपया। रुद्रा मिलिंद राठोड, बापूरो पोतो, येंदू सामुती 11 रुपया। व राम मिलिंद, हानुच काई? हा, राठोड, बापूर पोतो, येंदू सामुती सुद्धा 11 रुपया दिने हो। धन्यवाद, धन्यवाद। आणि येंदूर सातोसात संग्राम अमोल राठोड, बापूर पोतो, येंदू सामुती सुद्धा 11 रुपया व गार्गी अमोल राठोड, बापूर पोती, हा, येंदू सामुती सुद्धा 11 रुपया दिने हो। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात करन केदने की एक दन आपणेन छोडताणी जाऊन लागेलो छ। जाहीर छ, जाहीर। आणि जाळून लागेलो छ। वा रे वा। पण भगवानेरो नाम हाई लेणो आठण छ। आठण छ। दन निकळवो। दन डुबे वाळोच। डुबे वाळो छ। मनक्या जन्म ऊ मरे वाळोच। एक दन मरे वाळो छ। हाव। करताणी केर छ। हाव। ओ मुकाम चार दने।